माइलेरा सुतला में रहली हम अपना भवन में बघारवा में छोरावा समाइलेरा दीना जी गोप और बड़े भैया की ओर से 500 रुपया पुरस्कार मिलल हमके। देखिए जा कितना लयदार समाज बा, संगीत से कितना लोग के लगाव बा। ए निर्गुण पर इतना रुपया पैसा 500 1000 सब देता नहीं, ये हर जगह ना पावल जाला। अंकुश कुमार बबुआ की ओर से पुरस्कार, ढेर सारा आशीर्वाद बनल रहा। राजा जाके सच सच बतिया सुनाई ले संगतिया, सजवा ना सुनगुन सुनाई ले राम। असुतला में रहली हम अपना भवन में तघारवा में छोरवा समाई ले। आगे का भाई आहट पाके बोलल चहली तमुहवा से कुछ ना बोलाइले रा। आहट पाके बोलल चहली मुहवा से कुछ ना बोलाइले रा। सनोज जी भाटा मालिक की ओर से 100 रुपया पुरस्कार। नमस्कार, भगवान से प्रार्थना पद प्रतिष्ठा बन रहो। आहट पाक के बोलल चहली त मुहवा से कुछ ना बोलाई ले राम। उ जमन चोर घुसर रहे कैसे अलमारी के लॉक तुरे वाला ना, गहना गुड़िया चोरावे वाला ना, रुपया पैसा सेन फोड़ के लूटे वाला ना, सब कुछ ऐजे रह गए। तन मन धन तीनों कुछ ना छुअल, तन मन धन तीनों कुछ ना छुअल। देखिए तब फिर दीना गोप हमारे बड़े भैया की ओर से 1000 रुपया पुरस्कार निर्गुण में दिले बानी। जितना श्रद्धालु बानी इस श्रद्धा के भगवान बरकरार रखस हमेशा हमेशा खातिर। लक्ष्मी मैया से प्रार्थना रहे कि अन्न धन से भंडार भरले राखस। उ चोर कैलस का चोरवलस का तन मन धन तीनों कुछ ना छुअल। सांस सुगन लेके पराई लेरा।
महतारी के छोटा बेटा सहदेव जी के ओर से ही 500 रुपया पुरस्कार मिलल। अपने माई के आत्मा के शांति खातिर पुरस्कार भेजोनी। दिल से आभार, भगवान से प्रार्थना वो माई के कृपा हमेशा यह परिवार पर बनल रहो और माता के आत्मा के भगवान शांति प्रदान करी। यह निर्गुण के अगला पंक्ति का हो कि भोरा भाई अजोरा भइल ता रणधीर गोप मैनेजर साहब बेस्ट प्रोमिस 500 रुपया पुरस्कार देहनी रणधीर गोप बड़े भैया की ओर से मिलल। आ फिर है 500 रुपया मनोज गोप जी के ओर से फिर ही 500 रुपया पुरस्कार कौआ खो अच्छा कौआ खो की ओर से मनोज गोप जी पटना साहिब से पुरस्कार दिहनी 500 और केहू के नाम पर देवे के बा और केहू गोप बाकी बा। बड़ी बड़ी पुरस्कार दिल से आभार भगवान बना के रखा सब कि भोरा भइल अजोरा भइल ता घर परिवार बटोराइले रा खाली अपी जरा देखी के खाली अपी जरा देखी के खाली अपी जरा देखी के सब करमती चकराइले घरवा में चोरा समाइल